दादा, हमार इड खाबार खेलवा मेरत हमार संगे कुछो नी छे यार। दादा, हमार तकदिर खाने खराब। हमार उम्रेर संगला कहाँ विदेश गेल, कहाँ व्यापार करेछे। हमा खाली पराक देखेछि आर घरते परिया रहछि। राजेश, की गप करछिस तुई? देख, हमार तकदिर खानात ते गरिब हबार लेखाल छे ते। तुई हे कह, की करे पाम हमा? हमा कत पैसा कमाम? हमाक सामने कर, छाकटे रहर त मुश्किल हए छे। कत पैसा कमाम दादा? देख राजेश, बेसी कथा मनत फेलवा नी हय। जे हबे देखा जाबे। बरु चल घर जाई, फेर नी त आइरा गाली दिबे। यत्रा यत्रा हए गेछन, बड़ा बड़ा गा बड़ा नी खाछन। शहर जाबा कुछु उन्नति त करबन। हय माय, हामा एतरा हए गेछि, आलाओ कुछु नी करे, आलाओ तक तोरे कमाए खाते छि। जदि हामा सहर जाले तुई खुसी होले हामा कमुआ जाम। जाबार ते जाम, फेर पैसाओ ते लागे। हमार केनेङ तकदिर, बाउडा रहले हमाक एनेङ दुख पावा नी होला। हमार बाउर कथा ना निसा। आजकालि काममा जाबा चाहछन जदि, चाइर पैसा मोर संगे छे, ओइला पैसा लेखनी जा। ए राजेश, जा नुकला टोपला बाने। मा, हामा आजिए सहर जाम। तोर कुछु चिन्ता करना नी लागे। जीवनेर माया। हृदयते बेथा मोर, नयनते आँसु, छरिए सभाक जाचु हो। ओ, आपनार गाउँ। जनमेर हाँसी खुसी, कर्मेर दुखी, मनेर सारा तृष्णा भुलाए आजी। जनमेर हाँसी खुसी, कर्मेर दुखी, मनेर सारा तृष्णा भुलाए आजी। भावनाते बसाए जनमेर ठाउँ, फिरिए आसिमु गाउँ। ओ, आपनार गाउँ, जनमेर ठाउँ, छरिए छरिए जाचि परदेशेर गाउँ। आपनार गाउँ, जनमेर ठाउँ, छरिए छरिए जाचि परदेशेर गाउँ। आपनार गाउँ। राजेश, कि होइला? एकटे चेंगरे दिन करे चार पाँच जन चेंगराला पिटाचे। ओइ ते, म छक्क परिगेछु। फेर एतला लोक छे फेर। देख, देखिए रहले नी हबे। हामा गाउँर हले भी मजगुत छि। फेर कारो बेटी हय, फेर कारो बेटी हय, फेर हमार कुछ रिश्ता परबे ना कि? आला बल्ल मिलिसे, बिचे बसेर बिग्राइ दिले। हात तेरिका। राजेश, सहरत खबे दुख पाना। एनङ हबे कहे जानले त यदि गाउँते कार घर नखर खटले हलौ ने। भोके मन छटपटाचे, सँगे पैसा नी छे। आब कुना न काम अनसम मित्र सहरत। काहे दिबे हमाक काम? काम आर पेटे कता ते दूर, आला रात करे कुना सुतबो, कुना जाबो? हमार पेटे आर सुतवार समस्या त दूर होइ गेल। चल जाए राजेश। आमा, की चाही? देख आमा, बहुत दूर से आसिचु, पुरा भोक निदो लागिछे। हेता देखेचु ते मेजबानी घर लेखाल देखन। पहिला त हामा हेतान रहबा आसन। एला, इजा सुतार आर खाबार 1000 टाका ला। देख दादा, हमाक खूब भोक लागिछे। हामा दूर से आसिची। दिनभर कामन छन, कोइठा नि मिले। पैसार नामत हमार आइया गाउँ ती दिन आसवार गाडी भाडा मात्र दिसले। ओला खतम। फेर तुई 1000 टाका कहलो ते, हामा छक परे गेन दा। ए बेडेंगला! इरो की सामान? मसाला लाया तो? जा तमाई, जा। कना कना लोकला आसेछे? किरण, हुती देख त, लोकला सुतेछे, ओइठा जा सुते रह, चल। चल। राजेश, सुत। गरिब हले खुबे दुख सवा छे। दा, अबला हमार संगे पैसा रहले, उ साला सायद एनङ नि करले हने। হয় না দা? की कहबो भाई, इखान सहरत आपनार काहो नि, सबै बिर्ना हेतिन। मेजबानी घर लेखा छे। तब ना हमार गेन। की करा जाए? हेतिन मेजबानी घरलात भी पैसा लागेछे। আজি फेर सिनेमा खिचेछे हपाए। कतेखान देरी करिछे ते? अला मिला नि पानन। केना इला कलाकार? মোক বাঁচাও না, মোক আবার মারবা চাচ্ছে, মোক বাঁচাও না। আমা, কাই হয়? কেন, তো ঠিক আছে? মুই सोचनु आमा फिल्म बनाछे हपाए। माने इडो त नि होय। तोक छिचकारी पटाछे। खोइ इला लंगटला। এই বেকুবলা! ইলা চিংড়ি আমাক দে। এই! হামার চিংড়ি দিলে তোমাক কি করলাম? হামার দিদি, তোমার মরণ সাইজ হামার হাতে লেখা আছে। কেন রাজেশ? এনং হলা, তোমাক মরণ ভগবান হামার হাতে লেখিছু। কেন চিংড়িলা? আজিকার তামা নি হলে মোর কি হলতন? তামাক মোর হৃদয় সে ধন্যবাদ। না হয়, এনং না কহ। উটো তো হামার একটা কর্তব্য ছিলে। মাই, তুই তো বড় ঘরের বেটি লাহা দেহা আছিস। এদি গোসা নি হলে একটা বাত কম? মাই, হামা শহর আসার মেলা দিন হয়ে গেছে। হামা কাম ছাবেছি, কাম আলাও নি হামা পাই। মাই, হামা ভলে দূর সে আসেছি। তোর কাহা কাম দেবার লোক চিনা জানা ছে না নি? মাই, হামা ভেলা দিন সে ঘুমেছি, আর হাদরি গেছি, আর ভোকও লাগিছে। চলো, আগত হামার ঘর চলো, তনে পাছত গপ কম। বাবা, মুই আসনু। আসো বাবুলা। ইলা কোন চেংরা? দেখবার বকালা লাখাত দেখা আছে। বাবা, দেখবার তো হামা বকালা লাখাতি ছে। শায়দ আজি হামা নি হলে, শায়দ তোর আগুতি মুই নি রহনু তো না পায়। বেটি, তুই কি কছিস? তোর বাতটা মুই বুঝবা নি পানু। বাবা, আজি মুই ঘর আসতে আসতে মোর আগুতি এখান গাড়ি থামলে। আসো বাবু। নিচান দি, নিচান দি। উপরত বঠা, উপরত, উপরত। বাবুলা, তমা মোর বেটিরক জান বাচালন, ইয়াত মুই খুব খুশি ছু। তমাক মুই বাবুলা ধন্যবাদ দেবা চাহছু। তমাক কি লাগে? কেতলা পয়সা লাগে? ক। স্যার, হামাক পয়সা নি লাগে। হামা আপনার কর্তব্য পুরা করনু। এটাতে হামা খুশি ছি। না হয়, তামা মোর বাবার কিয়া ঠগাছন? বাবা, হামা ভেলা দূর সে আসিছে। হামাক কিছু কাম মিলাই দি কি না? ঠিক আছে, তমা বহুত দূর সে আসিছন, তাই 2-4 দিন আরাম করো, তার বাদ মুই কাম ছাই দেছু, তার বাদ তমা কাম করন। বেটি, এমাক ভিতরত লে যা, কিছু খান পিন কনে করা। हामा हेतन रहबार भेल्ला दिन होइगेल। खोइ हल्ला कामेर अत्ता पत्ता नी लागेल। खोइ कुछु बुझाल नी जाछे। जे होक, हमार किसेर मतलब? खाबार पाचे के? हमार किसेर फिकिर? माथा पिछे क्या करेछिस? तोर की मतलब छुकु? जरसा झनार घरत खाबार रहबा पाबे करछिस? अपनार मार सोचेछिस? हमार ताने मार आशा सजाए कल्पना करिए घरत छे, तो किसेर मतलब? ए, छिचकारी, मुई तो मारा भुले गेছি। ले, इलाके छाड़ि दे। आर सुन, মোক काहे खुना इडो घरेर लोक गुंडार लाखा लागिछे। खोइ, देखो त एनेका लागेछे। आमा कुना गेल ते? आमा नी छे। तामा क्या डराछन? तामाक मोर बाबारा लिबा पठाइछे। तामाक मुई लिबा पो आसिछु त। बाहिर ती किसेर आवाज सुना गेल ते? ए, मुई त दुवारे घन्टी बजाइस्नु। हाँ? तमा आसो। इरा संसारत मोर ताने सबसे बडो मोर बेटी रा। ताते इला जतला भी जाय जथा छे, इला गोटला मोर बेटी रा। मोर बेटीक जान बचाए तमा भलाखान उपकार करलन। आज ही मुई एकटा निर्णय करिछु। उ दिन करे एत्र बडो घटना हए, मोक डर लागिछे। ओहि ताने मुई तमाक दने जनाके मुई अपनार घरत राखबा चाहछु। मोर बेटीर हिफाजत करवार तमार काम हए, आर तमार एकटा कर्तव्य भी। हामा मन्जुर छि सर, हामाक बहुत खुसी लागले। एत्र बडो सहरत हामाक तुई सहारा दिलो, एइटा हामार सौभाग्य हए। माने सर, एकटा बात, हामा त रम, माने हामा खास करे हेतन कामो आसिछि सर। मौरक छोरी आसिछि, दुई चार पैसा कमाम कहे आसिछि। हामा खाली हात केनङ करे घर जाम? ए, उडर ताने म सोचेछु, तमाक चिन्ता करवा नी लागे। कुसुम द तमाक गोटे पैसा करिर व्यवस्था मिलाई दिबे। बेटी कुसुम। चिन्ता लुवा नी लागे सर। बेला बेला माने हामाक पैसा लागे सर। पैसा बिना मोर माउरर सपना अधुरा रहबे सर। देखो बाबु, इला छोटो छोटो कथा छरि दो। तमार गोटे व्यवस्था मोर बेटीरे मिलाई दिबे। देख बेटी, एमार गोटे समस्याला तुई देखि दिस, आर एकचोटि एमाक तुई गाउँ पुगाएने ले आनिस। हबे बाबा, मुई एमार गोटे कामला करि दिम, तोक चिन्ता लिबा नी लागे। सर, हामा आजे गाउँ जाम। ल, तमा निस्फिक्री से गाउँ पुगे आसो। हबे सर। अब कुना जाबे मच्छर, मोरे खादत पड़बे। ए चंगला, तमा सुनलन, डीके फौजदार बेटी उला लांगर संगे गाउँ गिचे बोले। तमा भी जाओ, जाओ तमा भी। इ फेक भगवान नी लागे। जाओ, तमा जाओ। डीके, अब मोर वचन पूरा होबे। किरण, किरण! राजेश, राजेश! राजेश, राजेश, उठ ना। राजेश, तोर की होल? उठ। राजेश। आया। आजि तोर चेंगराला दोनो जना आजि गिरि गिसे। आब तोक हामार इसे काउ नी बचा पाबे। किरण, राजेश, किरण। कुसुम, तुइ ठिक छिस? हाँ, मुइ ठिक छु। राजेश! राजेश, उठ! राजेश, उठ! राजेश, उठ! राजेश, उठ! बाफ रे, बाफ रे। बल्ल, बाफ रे, अला इड होटल पाल गेल। गाडी ठेलिया ठेलिया हैरान हइगेनु आजि। आजि मोर कारण से तमा भेलान दुख पालन। हामा अपनार माक भेट करबा जासी। हामा कुछु दुख नी होबे। तोक कुछु दुख होलको ना कि? गाडीर बेला ना नी। कालि बिहाने जावा लागे। तमा अपनार दादा भाइ हन? कि तोक अपनार दादा भाइर लखा लागले नी? मुई आइबेला था पानु। तोर दादार तोक बहुत माया करसकु। हय, आखिर माया क्या नी करबे? मुई उहार छोटो भाइ हौ, आर माउर भी त मुई छोटो बेटा हौ, आर मुई एकटा माउर भी त सहारा हौ। 22 बछर बाद इरो घरत मोक रहबा लखा लागिसले, हमार बेटाला कतला पैसा आनले। एक दिन मुई मोर बेटाला गोटा कथाला कहमु। जे दिन मोर बेटाला था पाला, उरो दिन हमार सर्वनाश हबे। मा, हामा आस्नु। मा, तुइ केन छिस? मुई तमाके सोचिछु, सोचिछु। देख मा, हामा सहर से भेला दिन बाद आस्नु। मुई कहिस्नु कि पैसा हले आस्मु, नी त नी आस्मु कहे। देख मा, हामा सहर से भेला टाका कमाए आन्नु। राजेश, टाकाला लिखला देखि। ले मा हमार कमाल टाकाला। आजि से हामा गरिबी से पार हइगेनु। मा, उहाँ कुसुम, हामाक सहारा देबार उहाँइ हय। माई, एसा नास। केनङ सुन्दर माई र। हामा एनङ घरत रहछि। गाउँ घरत एनङ घर। मोक मोर बाबार कहिसले, घरेर मतलब पानी उसरा नी लागे। सुतवार ताने साझा होक, आर घर परिवारेर माया होक। बोलबार त बडा चालाक छि। तमार खानदान में भी अच्छा हवा लागे। मा, हामा एंगना त बठे रयाम। भोको लागिछे, कुछु छे नी? फोन बिसरि गेछे। चलो, चलो, आसो, आसो, बसो, बसो, बसो। मा, देखेक त, तोर ताने हामा सहर से कि कि आनिचु। इखान सारी तोर ताने। मा, आप हामा आसिगेनु। तुइ घरे चिन्ता ना करेक। দিন যদি বাইর বেড়ারা হয় নাকি? শহর যাবার তো বেশি দিন নি হয় রে, চেংড়ি লিয়ে আসিছে। কি হয়, কি হয়? হামা তো কথালাই নি বুঝি। লাত পচা লাত, লাজও নি লাগে কি? এই, খ করে দে। পাটালা খ কই দে। হ্যাঁ। ওই ঢাকা কাটবে। হামার রাজবংশীলা পাছুত পড়বার কারণ এইডো হয়। মানে আপনার তানে কুছু করবার নি পাচন, তামা হামার কথা বলেচন, ঘাটাল পাচাল করেচন। অনন্তি হয় দিনজলির বাইর জিন্দগির কথা, বুঝবন তামা? ঘরত মাউরা খানা পাকা রাখিছে ভাই, জলদি চল, আমি তো গালি খাওয়ান। এ, হয় তাহলে চল, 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 চল। বেইমান! উড়া কেনি কিয়া নি আনে পারলন? কিয়া নি আনে পারলন? কিয়া নি আনে পারলন? শালা লঙ্গর! কিয়া নি আনে পারলন? কিয়া নি পারলন? শালা লঙ্গর! মহিনারা 10-10 হাজার দিবার ফকট যাবে। উড়া দুড়ো চাঙ্গা। তোমার চেংড়ি আনবো পারলন? কিয়া নি আনে পারলন? কিয়া নি আনে পারলন? কিয়া নি আনে পারলন? শালা লঙ্গর, যাও! গাঁও মে সে ভি লে আসো। যাও। इरा चिंगरी तुई चिनिसिस? चल। ए बुढा लोक। ए बुढा, इरा चिंगरी चिनिसिस? ए कुसुम, बाहिर देख निक्लिक। ए बुढी, तोक चिन्बा काम नी छे। उडा चिंगरी भित्र छे, यासिन। ए, हमार के ले जाओ, देखि कुसुमक छुआबे नी पारो। इडा हवा नमी सकबे। तमा सिकार ले किया नी असलन? भेला दिन से मुई भोके छु। हासे नी जवाब। भोकल बाघला केना होचे? मोक अने हय। साला लंगट। मुई कत कुडो सिकार करिम? ठीक छे, आज ते नी पानु, माने एक दिन अवश्य पानु। उला चेंगरा काय हय? क्या झगड़ा करबा आसिल कन? मा नी हय, हामा कुछु नी करी। आमार संगे हामार दुश्मनी भी नी छे। तमार कुछु रिसी बिसी छिल कन नाकि? ताता तमागा न करस तमा हापाय। हामा कुछु नी करे। खास करे खाली ओमा कुसुमक लिबा आसिले, आर सुरुए से खाली कुसुमेर पर आक्रमण करस। मुई तामाक आजि गोटे कथाला कहम। 2 बरस आगुत जेखुना मुई कलेज पढिस्नु, ओइखुना एकटा हेरी नामेर खाराप चेंगरा छिली। এ চেংরা, গাড়িখান নিকাল, আজি হেরির জাগা হবে। मुई हेरी हो, की लागे तोर? तुई बापके की अन्छस? बेटीर उठते नी पाने तोर बापके की अन्छस? आर कुकुरला हाते की भुकेछिस तै? की सोचो मो? तोर कुत्ताला देखे डरामु? जा घर जा, तोर बेटी ले आसो। ए, पकड़ यार, ये जुलुम बच्चा है। कौन है से? साला, साला, साला किटकिटी ठंडा है। ए चेंगड़ाला, इडो तो लाशला लाखा देखा जासी। कोन लाश हुए? इडो लाश, इडो चेंगरी। कार लाश इडा? जाय मोर बेटाराक मोर से छिनाली ने, एक दिन मोर भी मोर बेटाराक छिनाली ने, तार बाद मालूम पाबे कि अपनार संतानेर माया केना ने। ए, चिकन फौजदार! कुना छिस? तोर मायर तो नहीं। बाहर निकल! डीके! तोर दुश्मनी मोर संगे छिलो। मोर बेटाराक मारे भूल गेलो। डीके! तोर हालत एरम बनाम कि? मोक मालूम छिले कि तुई हितना आसबो। देखो सर, यहाँ मोर घरत आसे जबरदस्ती तोड़फोड़ करे ने। तमा कोन? तमा काय? साइड इंस्पेक्टर, तेना धरो, धरो। डीके, आजि पासा तोर हातत गेलकु। एक दिन मोर हातत आसबे। ना मुई जेल से छुटिम ना। अनङ करे मोर बाबार हेरिर खतम करले। आर ओइ दिन बाद से। ए, एनङ हले पहिलेकार दिन जे एकटा घटना घट्छिले, उडो सायद जेकेर खेल छिले, होय ना कुसुम? हाँ, ओइ दिन मोर कबार कथा इला है, एनङ करे मोर बाबार संगे दुश्मनी करले। बेटी, ई दुश्मनी तोर गलती नी। जाय पाप कइचे, ए सजाय पाबी। कुसुम, तुई ना डराइस, तोक डरवा नी लागे। तोर ताने हामा छि। देखि ते, आमा की करेछे? हाँ कुसुम, तोक डरवा नी लागे। जब तक हमार शरीरत एक एक टप खुन छे, तब तक तोर कुछ हुआ नी दिम। कुसुम, धम करे आस, देरी होइ जाबे। मा, हमार जाबार समय होइ गेछे, हामा जाम, आर हमार अधुरा सपनाला पुरा करम मा। सपना कथला छु? मुई इखुन एकलाई छु, एकटा मोक बहु लागे। किरण, कुसुम आसिछे, जल्दी चल। हाँ। ए, चेंगड़ाला। आला भर्खरै सुना गेल कि उडो डिकेर बेटीरो दुइटा चेंगड़ार संगे सहरेते आसिछे बोले। आजि करे, जेने करे तुइ ले आस, जा। এই চেংড়ালা, কুসুম কুনা ছে? কুনা ছে কুসুম? মালিক, হামা দোসরা রাস্তা পাই নিকিয়া চলি গেছে। ঠিক ছে, আজকার দিন ভি মজবুত ছিল। কুন দিন মোর দাও আসবে, দেখমু। तमा सबाय आलाय आसोन, फेर कुना जाओ? हामा सौदा किनवा जाची। तोर कुछु सामान किनबा छे ना की? कुछु सामान तो किनवा नी छे बेटी। देख बेटी, जुग जमाना आला बहुत खराब छे। ओहि ताने हमाक सबाके कने होस पुगाय बेराले अच्छा हबे बेटी। सर, हमार तवा कुछु चिंता करवा नी लागे। कहबार तो कहलु बाबु, देख बाबु, दशा कहबार चिज कत लागे छे, कहे काहू कहबा नी पाबी। देखो बाबुरा, तमाक तो था छकन करे, आला हमार दुश्मनला फेर से जागि गेछे। हाँ, हमाक तो गोटेला कथा मालूम छे। की दुश्मनला की करबे कहे, हामा जाने ची। तमाक की था? आर इला कथा फेर तमाक का कहबो? जेकर बारे हामा गोटे कथाला कुसुम भी कहले। ठीक छे। आला जाओ। प्रेयसी, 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 प्रेयसी। ए किरण, इखान ठाउँ केनङ सुन्दर छे, तामाक थाहा छकन? तामाक मुइ हितना क्या लिया आस्नु? हेतना लिया आस्वार एकटा कारण छे। कुसुम, छुचकारी कुछु बात छे नाकि? हेतन क्या आनलो हामाक? की कारण छे? आजि से तामा मोक माई कहे ना डाकान। आर डाकुओ भी नी पाबन। एइरो बातेर ताने तामाक मुइ हेता लिया आसिचु। ए चंगला, तमा सुने गेछे? उडो डिकेर बेटी गाँवर गदालार संगे बेराचे कहे सुने गेछे? भेल्ला दिनेर बाद आजि शिकार करमु। आजि करे खाली हात आसले तमार अच्छा नी हबे। बुझलन तमा? तमा जाओ, उठा ल्या। मुइ भी जंगलेर बगलेत रहिम। आजि करे खाली हात आसवा नी हबे। जाओ तमा, जाओ। आजि से तोक माई कहे नी कमले, आजि से तोक नाम कहे डाकाम, हबे नी? किरण ठिके कहछे कुसुम। एना होले मोर एकटा शर्त छे। केनङ शर्त? जाय मोर आगु ती भेलाखान देर से चोखला मुझे रहबे, उहाक मुई जनमेर दिन घुमुवा ले जामु। तमा मन्जुर छन? मन्जुर। मन्जुर। ले, सुरु करी। एक, दुई, तिन। तमा चोखला मुझिए रहन। तमार बादे मुई एखान सामान लिया आसेचु। ले रे, मुई जल्दी आसिम। कुसुम, धम करे आसिस रे। कुसुम एखुना से चुप लागिছে, किया नी बोलेছে ते? ओइला त खाबार चिज आनिए बठिए, आपने खाचे हपाय, आपने खाचे हमाक नी दिबे नाकि? भोक लागिए बेहाल हए गेছি, एनङ होले किया दिबे ते? राजेश? हाँ? कोई कुसुम? राजेश, कुसुम कना गेल? राजेश? कुसुम डालाउ नी आसे। चल राजेश, चल। कुसुम! शाबाश चंगरालाल, शाबाश। इतला दिन बाद मुई मोर शिकारला आला मुई मोर आगुती देखवा पानु। ए, चंगराला, ठोक, हमाक ठोक। मुई जे सोचिस्नु, जे कहनु, आखिर उडा हए छले। तमा जे के आखिर तमा क्या मानो? मुई बार बार तमा कहिस्नु कि जुग जमाना खराब छे, बेसी ना घुमो, चुकिए चल। देखलन तमा यार परिणाम। तमाक देखिए, काहू पुलिसत तो खबर नी करे? बाबा, हमाक काहू नी देखे। आर देखले भी की होबे? देखले की होबे? बेटी, समय अनुसार इडा कथा ठीक ना। पहिलेकार लाहाती जुग जमाना नी छे बेटी। कुसुम ताने हामा जे भी करवा तैयार छि सर। राजेश आर किरण, हमार लगे रहबार भेला दिन हए गेल बेटी, तमाक भी एकटा कथा जाना नी आछे। सर, की बात जाना चाहछिस? की बात छे? तमार माँ बाप छे ना नी छे? हामा त की बात कहबो कहने हामा चमके गिस्नु। हमार बापेर नाम दिनेश कुमार छिले। माने बाउडा आला इडा संसार से चले जाबार भेल्ला बछर हगिछे। की बोले? दिनेश कुमार? अनङ हले मार नाम दिनजली हए? बाबा, तुइ केनङ करे जानलो? ना हे, ना हे। एकटा मालिकेर नामर संगे मिलेछे। तमा किया निराश हो? ठीक छे, तमा आला जाओ। मुई त एकछिन इठा बठे। किरण, आजि हामार सटा किया चम्किछे तए? हए, की हए, की हए? कुछु बुझा नी आछे। आजि मोर माउरा याद आसेछे। माउराक भी एठाले आसले हबे। ठीक छे, आजि तमा एठा रहो। मुई जाछि, माउराक ले आसेछि। राजेश, राजेश, कुना आछिस? मोर बातटा सुन त। ठीक छे, जाबा दिबी ना ते, गाँव से माउरक ले आसबे। कुसुम, तुइ की करेछिस? मोक एला दिनेर प्रतीक्षा छिले। देख, आजि घरे हामा बाहेक आर काउ नी छे। आजि केनङ संजोग, राजेश तो भी गाँव गेल। आब केवल तुइ आर मुई। मुई तोर बिना बाँचवा नी पाम। किरण, I love you, Kiran, I love you. इटा हबार सम्भव नी छे कुसुम। कुछु भी हालतत इरो हबा नी सकेछे। आजि से मोक इरो बात ना कहिस। तोक मोर कसम। कुसुम, मोर इडा संसारत मा आर भाइ बाहेक काहु नी छे। हमार सुख दुखला मोर सुख दुख हय। মোক লাগিসলে তুই মোক আপনার মানছিস অপায়। তুই মোক প্রেম করছিস অপায়। মুই তোর সে জুড়িয়ে আপনার ভাইর দুখী দেখবা নি চাচু। আর তুই আজি মোর প্রেম অস্বীকার করলো। সায়দ মুই তোক খুশি করবা নি পানু অপায়। তুই সোচবো কি কিরণ মোক আজি অস্বীকার করলে কহে। মুই তোক মায়া করেছি কুসুম। সাঁচকারি প্রেম ছুপায় রাখলে পাছত আপনাকে ধোকা আছে। মুই তোক মায়া করেছি। মানে, ইডা কথা সম্ভব নিছে। ইডা কথা সম্ভব নিছে, কুসুম। কুসুম, মোক মাফ করে দিস। কুসুম, মোক মাফ করে দিস, কুসুম। মুই পহিলাই তোক কহলে ইডা দশা নি দেখবা পড়তো। কুসুম, মোক মাফ করে দিস। কালিয়ে সে রাজেশ তোক দেখা নি যাচ্ছে। রাজেশ তো কোনা গেছে বেটি? রাজেশ তো গাঁও গেছে বাবা। কেন করে মা গাঁও চলে গেল? কমসে কম হামাক খবর করে যাওয়া পড়তো। রাস্তা যদি কিছু হয়ে যালে? রাস্তালা কুছি না হবে, ড্যাডি। জেকেট গামছালা তো স্বর্গলোক পেয়ে গেছে। ডরর কাম নিছে। রাজেশ মার গাঁও গেছে। মা, জলদি আস। আসাছু, আসাছু, কিসের দান করছিস? রসে রসে জালা হবে নি? এই, যা, যা, ইতনি যা, হাট। ইতনি যা। এই, চল, চল। मोर संगे गुस्सा में आइस ना बेसी। गुस्सा किया हमू? देखाल फेरि देखाल होबा लागे। कुसुम, बाहिर ती काय आसले? मुई देखि आसिछु, हाँ? ओ मा! कुसुम देख, हामार ठिना काय आसिछे? ए, मा। राजेश? इखान फोटो हिति ना? उखान फोटो मोर बाबार। नी हबा नी सकछे। राक्षस है। बेटी, तोर बाप हबा नी सकछे। हाँ? तुई इला की बोलेछिस? तुई की बोलेछिस? देवतार लाखा लोकटाके नु त कहबा नी लागे। मसला चाचन, सुनो। हमाक गरीब यहीं बनाले, मोक विधवा यहीं बनाले, तमाक माउया यहीं राक्षस बनाले। तमा याक डीके कहछन या, या डीके ना है, या जब डाकु है, या सिर्फ डाकु। 19 बछर होय पारिलो, बहुत दिन से तमार रंग ढंग देखेछु, मोक कुछु नी लागे। खाली मोक एखान कागज पे सही कर दे, आर मोक कुछु नी लागे। दे दे कि ना छाप? दे दे कि, जल्दी कर दे दे कि ना? नी, एखान कागज नी सही नी करी, कदाचित नी करी, मोर जान जालाउ नी सही करी। देख, देख, छाड़ दे। उधर जा, छिनतारी! दिनेश, सही करबो ना नी करबो? नी करले तोर बेटा लाक एठा टुकरा टुकरा कर दिम। साला, बेटालार नाम लिले केन ती मेव मेव करेछिस? आर इर दुनियात तोक बाँचवार कोई अधिकार नी छे। जब तक तुई जिंदा रहबो, तब तक मोक टेंशन हबे। आउट। दिनजली, ती मोक वचन दे त एकटा, मोर छला लिने ती दूरत चली जा, ती दूरत चली जा, ती जाबु ना। देख दिनजली, मोक वचन दे तुई, ती मोक वचन दे, मोर छला लिने ती दूरत चली जा, जाबु ना, जाबु ना नी? ले कह त, जाबु ना दिनजली? ले दिनजली, मोर छलाक लिने तुई दूरत चली जा। मोर छलाक तुई कहिस, मोर छलाक बदला लिस, मोर छलाक पाछुत बदला लिबे, बदला लुआइस। देख दिनजली, नी, बदला लिस मोर छलार पास। देख दिनजली, देख, तुई वचन दे मोक, वचन दे, वचन दे, वचन दे, ले, ले, वचन दे, वचन दे। बांगजो लगा रे बेंगल काजल। जगह सब ठेका, तुई अच्छा काम नी करलो। किरणेर बाबु। जगह। भेल्ला दिनेर बाद आजि मोर तपस्या पूरा हले। आजि से इरा गटला सम्पत्ति मोर हले मोर। आजि से मुई जगत डाको ना है डीके, डीके। आजि से मुई इला गट्टे सम्पत्ति ला बेचे, मुई दसरा ठिन चली जामु राज करमु। सत्य कथा यही रहे। जे तमार बापेर हत्यारा कहेछन, आर तमार गुलामी खटेछन, इ तमार बापेर हत्यारा है। मा, हामा बापेर वचनटक जेनङ करे भी पूरा करम। हामा वाक अनङ करे मारम, जेनङ करे हामार बापटक मारले। हय मा, हामार बापेर वचन हामा जेनङ करे भी पूरा करम। मा, मोर बा जे अपराध करिछे, उखान अपराधेर सजाय मुई पाबा लागे मा, उखान अपराधेर सजाय मुई पाबा लागे। छोड़ दे, मोक छोड़ दे। मुई मरो चासु मा, मुई मरो चासु। तुई किया एनङ करेछिस? तुई निर्दोष छिस। जा पाप करले, उखान अपराध अमर होले। तोर ताने हामा भी तोर मा लागिन सुन। दिन जली। पहिले जदि मोक था होलतन इ दुइरा बेटा तोर हकु कहे, ते मुइ आमाक इडे दुनिया से पहिले उठाए दिनुतन। सालारार तकदीर। ए दिन जली, तुइ केने इडे दुनिया जिन्दा छिस? जगत, मुइ अपना पतिर वचन पुरा नी करे खुनि मुइ कुना मरिम? तोर मरन मोर बेटाला हातत हातत। चुप साली। मोर जगत आसे मोके धमकी। मोर माउर हात लगाछिस। ए चंद्रा, आज तमार मुइ गोटे बंगसटाक नाश करे देछु। बुझला? ए देख, आज तोर माउर मुइ की हालत करेछु। बेटी कुसुम, मोक माफ करि दे बेटी। मुइ उखना जदि एनेंगते नी करनुतन, ते तुइ इखान सुख नी पालुतन बेटी। तोर लागार डाकु लोकलाक बाबा कबार भी मोक लाज लागेछे। बजार खुना मोर मारो खालो, आब मोक खा। আপনার গাঁ জনুমের ঠাঁ, ছড়িয়ে ছড়িয়ে যাচি পরদেশের গাঁ। ঘরে বারে সাথী সঙ্গী আপনার বিনা, ইয়াদতে লিয়ে আজি প্রিয়জনের মায়া। হৃদয়ত ব্যথা মোর, নয়নতে আঁসু, ছড়িয়ে ছড়িয়ে যাচি হো। হো, হো, হো। আপনার গাঁ জনুমের ঠাঁ, ছড়িয়ে ছড়িয়ে যাচি পরদেশের গাঁ। আপনার গাঁ জনুমের ঠাঁ, ছড়িয়ে ছড়িয়ে যাচি পরদেশের গাঁ। ঘরে বারে সাথী সঙ্গী আপনার বিনা, ইয়াদতে লিয়ে আজি প্রিয়জনের মায়া। হৃদয়ত ব্যথা মোর, নয়নতে আঁসু। আপনার গাঁ জনুমের ঠাঁ, ছাড়িয়ে ছাড়িয়ে যাচু পরদেশের ঠাঁ। ঘর বার সাথী সঙ্গী আপনার বিনা, ইয়াদত লিয়ে আজি প্রিয়জনের মায়া। আপনার গাঁ।